अरे ए राघव। हाँ बोलिए काजल भैया। अरे हई कौन उल्टी पाला मार के बैग लेके हचका के जाती है रे। ए भैया जानो तो नहीं की का पलटुआ के साली नहीं है पलटुआ के। हाँ हो ए घरी जान तर हौ दिन टलुआ के भैया के। हाँ अच्छा। पहले पोलियो का डरा पर पियावत रहे आशा आंगनबाड़ी में रहे। ए घरी कान कौन कंपनी ज्वाइन कर ले बिया बड़ी गछतिया है भैया। कौन दोन कंपनी ए घरी नया आई बन का कहले ओकरा के केनबीज की का हका तुम बोल। हाँ वो कनो बीच कान का बोले जाला है गुरुजी। अच्छा अच्छा तो एकरा विषय में कुछ कह। ठीक बात लो सुनो एकर खेला बतावा तनी रउआ। केन बीज में बाड़ी पलटुआ के साली अब तक केन बीज में बाड़ी। उनका चहले खातिर मिलल बा सफारी। उनका चहले खातिर मिलल बा सफारी। पलटुआ के साली अब तक केन बीज में बाड़ी। पलटुआ के साली अब तक केन बीज में बाड़ी। हमारे लहैन गौवा जवारवा में अचर चबढेर हो। कहेली की मीटिंग रखे तब भइल देहर हो। सब डिजायर में काजल भैया बड़ी भाव हमरे का। सब डिजायर में अब बदलेली साड़ी। सब डिजायर में बदलेली साड़ी। पलटुआ के साली अब तक केन बीज में बाड़ी। पलटुआ के साली अब तक केन बीज में बाड़ी। कबो हो पिछाड़ी मारे अगबात कबो हो पिछाड़ी। पलटुआ के साली अब तक केन बीज में बाड़ी। पलटुआ के साली अब तक केन बीज में बाड़ी। राघो दुबे के देहलस बिगाड़ी। राघो दुबे के देहलस बिगाड़ी। पलटुआ के साली अब तक केन बीज में बाड़ी। पलटुआ के साली अब तक केन बीज में बाड़ी। छोड़ी पोलियो आशा
में बाड़ी